میرے واجب الاحترام دوستوں بزرگوں، جیسا کہ آپ کے علم میں ہے کہ یہ مہینہ سیدنا صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کی طرف منسوب ہے۔ اس کی 22ویں تاریخ کو آپ رضی اللہ تعالیٰ عنہ نے اس فانی دنیا کو آپ نے چھوڑ کر اور رب کائنات سے جا کر ملے۔ تو آج بھی آپ کی شان کے متعلق چند ایک باتیں عرض کروں گا۔ اللہ تبارک و تعالیٰ حق سچ بیان کرنے کی توفیق عطا فرمائے۔ حدیث پاک ہے عن ابی ہریرہ قال قال رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم ما لأحد عندنا، فرمایا آقا کریم علیہ السلام نے، حضرت ابو ہریرہ راوی ہیں، حضور پاک صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم فرماتے ہیں کہ دنیا میں جس نے بھی ہم پر احسان کیا ہم نے اس کا بدلہ عطا کر دیا۔ سبحان اللہ۔ ما خلا ابا بکر فإن له یدا یکافئہ اللہ بہا یوم القیامۃ، ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ کے احسان کا بدلہ اللہ تبارک و تعالیٰ قیامت کے دن عطا فرمائے گا۔ سبحان اللہ۔ وما نفعنی مال احد قط، حضور فرماتے ہیں کہ کسی کے مال نے مجھے نفع نہیں دیا سوائے صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کے مال نے، کہ صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کے مال نے مجھے بہت نفع دیا۔ وَلَوْ كُنْتُ مُتَّخِذًا خَلِيلًا لَاتَّخَذْتُ أَبَا بَكْرٍ خَلِيلًا، اگر میں کسی کو اپنا دوست بناتا تو حضرت صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کو اپنا دوست بناتا۔ أَلَا وَإِنَّ صَاحِبَكُمْ، خبردار اللہ تبارک و تعالیٰ نے تمہارے صاحب یعنی محمد رسول اللہ کو اپنا خلیل بنایا ہے۔ اب حضور نے فرمایا کہ ہم نے ہر ایک کے احسان کا بدلہ چکا دیا سوائے صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کے، تو اس خدمت سے مراد خدمت شخصی ہے، یعنی دنیا کے اندر جس طرح جس نے ہمارے ساتھ سلوک کیا ہم نے بڑھ کر اس کا بدلہ عطا کیا سوائے صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کے۔ اب صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ نے کون سے احسانات کیا کریم علیہ السلام پر؟ وہ یا تو احسان مالی جسمانی اور اولادی قربانی کا ہے جو صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ برابر آقا کریم علیہ السلام کے ساتھ کرتے آئے، یا اس سے مراد حضرت بلال حبشی رضی اللہ تعالیٰ عنہ کو آزاد کرانا ہے کہ بلال حبشی رضی اللہ تعالیٰ عنہ کو آزاد کرا کر اے صدیق تو نے ہم پر بہت بڑا احسان کیا ہے۔ سبحان اللہ۔ جیسے جنب الاتقى الذي يؤتي ماله يتزكى، اللہ اکبر کبیرہ۔ حضور اکبر صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم صدیق اکبر سے فرماتے ہیں کہ اے صدیق ہم دونوں مل کر حضرت بلال کو آزاد کرواتے ہیں۔ حضرت بلال امیہ ابن خلف کے جو ہے وہ غلام تھے، وہ کافر تھا، آپ کو بہت اذیتیں تکلیفیں دیا کرتا تھا، تو حضرت بلال حبشی رضی اللہ تعالیٰ عنہ احد احد کے نعرے پھر بھی لگاتے تھے۔ سبحان اللہ۔ اس نے کہا کہ تو اپنے خدا کو چھوڑ دے، اس کی تو عبادت نہ کر، تو بتوں کی عبادت کر، تو احد احد کہنا چھوڑ دے، صنم صنم کہا کر۔ اس نے کہا، بلال حبشی رضی اللہ تعالیٰ عنہ نے فرمایا میں اپنی جان تو دے سکتا ہوں لیکن آقا کریم علیہ السلام کا دیا ہوا ایمان نہیں چھوڑ سکتا۔ سبحان اللہ۔ احد احد کے آپ نعرے لگاتے تھے اور مکہ کی گلیوں میں وہ بدبخت آپ کو گھسیٹتا تھا اور گرم ریت کے اوپر آپ کو برہانہ جو ہے لٹا کر اذیتیں تکلیفیں دیا کرتا تھا۔ تو آقا کریم علیہ السلام نے ایک مرتبہ صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ سے فرمایا، اے صدیق مصطفیٰ گفتش کہ اے اقبال جو در خریدن می شوم انباز، تو اے صدیق آدھی قیمت میں دیتا ہوں آدھی قیمت تم دو، ہم مل کر جو ہے حضرت بلال کو آزاد کراتے ہیں۔ اللہ اکبر کبیرہ۔ تو جیسے ہی صدیق اکبر یہ سنتے ہیں تو فوراً قدموں میں گر جاتے ہیں اور عرض کرتے ہیں گفت مادو بندگان کوئے تو کردمش آزاد ہم بروئے تو، یا رسول اللہ صدیق بھی آپ کا غلام ہے، بلال بھی آپ کا غلام ہے، حضرت بلال کو جو ہے یا رسول اللہ میں آپ کی خاطر جو ہے خرید کر آزاد کرا دوں۔ سبحان اللہ۔ اللہ اکبر کبیرہ۔ جب حضرت بلال حبشی رضی اللہ تعالیٰ عنہ کو خرید کرا کر آقا کریم علیہ السلام کی بارگاہ میں لے آتے ہیں تو آقا کریم علیہ السلام دیکھتے ہیں اپنے غلام کو تو فرماتے ہیں چو بدیب آ خستہ روئے مصطفیٰ، سبحان اللہ، خر مخشیہ علیہ بر قفا۔ آقا کریم علیہ السلام حضرت بلال حبشی رضی اللہ تعالیٰ عنہ کو دیکھتے ہیں اور اپنی چادر مبارک سے حضرت بلال حبشی رضی اللہ تعالیٰ عنہ کا چہرہ مبارک صاف کرتے ہیں، گرد و غبار کو صاف کرتے ہیں اور فرماتے ہیں وقد اوذیتا فی اللہ کثیرا، اے بلال تجھے اللہ کی راہ میں بہت تکلیفیں ملی ہیں، تجھے بہت تکلیفیں ملی ہیں اللہ کی راہ میں۔ آقا کریم علیہ السلام جو ہے اپنی چادر مبارک سے چہرہ مبارک صاف کرتے ہیں، اے صدیق اکبر آپ پر لاکھوں سلام
کہ آپ نے مسلمانوں کے آقا کو, مسلمانوں کے مؤذن کو, بلال حبشی رضی اللہ تعالیٰ عنہ کو آزاد کرایا. آپ رضی اللہ تعالیٰ عنہ امیر گھرانے سے تعلق رکھتے تھے, حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ. جب آپ نے ایمان قبول کیا تو اس وقت 40,000 دینار آپ آقا کریم علیہ السلام پر نشاور کر دیتے ہیں. آپ رضی اللہ تعالیٰ عنہ اسلام لانے کے بعد دیکھتے کہ جو غریب مسلمان جو کفار و مشرکین کی غلامی میں ہیں, جن پر اذیتیں اور تکلیفیں ہو رہی ہوتی ہیں, تو حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ فوراً جا کر ان کو آزاد کروا دیتے. ادھر صدیق جو ہے غلاموں کو آزاد کرواتے, ادھر اللہ تبارک و تعالیٰ نے صدیق اکبر کو جہنم سے آزادی کا فرمان عطا فرمایا. وَسَيُجَنَّبُهَا الْأَتْقَى الَّذِي يُؤْتِي مَالَهُ يَتَزَكَّى. ہجرت کے رات صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ مزید کچھ درہم ساتھ لے کر جاتے ہیں کہ وہ بھی آقا کریم علیہ السلام پر میں نچھاور کر دوں گا. اللہ اکبر کبیرہ. اب حضور نے فرمایا کہ اگر میں کسی کو خلیل بناتا تو حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ کو اپنا خلیل بناتا. اس کی تفسیر میں نے پچھلے جمعے کو کر دی تھی کہ خلیل اور صدیق اور ان کے معنی جو ہے میں نے آپ کو بتا دیے تھے. تو آقا کریم علیہ السلام نے فرمایا کہ اللہ نے تمہارے صاحب کو اپنا خلیل بنایا, اپنا دوست بنایا ہے. اب خلیل کس کو کہتے ہیں؟ سفیان فرماتے ہیں خلیل اس کو کہتے ہیں کہ جس کی محبت میں دل رہے, جس کی محبت میں دل رہے اس کو خلیل کہتے ہیں, اور جس کی محبت میں دل رہے اس کو رفیق کہتے ہیں. ایک کشتی پانی میں ہے اور پانی کشتی میں, اس میں بہت بڑا فرق ہے. اب حضرت عمر رضی اللہ تعالیٰ عنہ فرماتے ہیں کہ سیدنا و خیرنا و احبنا الی رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم, کہ سیدنا صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ ہمارے سردار ہیں اور ہم میں سے بہتر ہیں اور ہم میں سے زیادہ آقا کریم علیہ السلام سے محبت فرمانے والے ہیں. اہل سنت کا یہ عقیدہ ہے کہ انبیاء کے بعد ساری کائنات کی مخلوق میں جو افضل و اعلیٰ ہیں وہ جناب سیدنا صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کی ذات گرامی ہیں. آپ کی صحابیت اور افضلیت قرآن کریم سے ثابت ہے. وَسَيُجَنَّبُهَا الْأَتْقَى, کہ آپ کا جہنم سے دور, کوسوں دور رہنا, یہ قرآن کریم کے اندر بیان ہو رہا ہے. یہ آیت کریمہ صرف ابو بکر صدیق کی شان میں نازل ہوئی ہے. وَسَيُجَنَّبُهَا الْأَتْقَى, کہ صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ بہت بڑے متقی ہیں اور جہنم سے بالکل دور ہیں. اللہ اکبر کبیرہ. صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کو آقا کریم علیہ السلام نے بھی دنیا کے اندر بے شمار مرتبہ آپ کو جنت کی بشارت سنائی ہے. حضرت صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ جنتی ہیں, عشرہ مبشرہ میں آپ کا شمار ہوتا ہے. حضرت ابن عمر رضی اللہ تعالیٰ عنہ فرماتے ہیں کہ آقا کریم علیہ السلام نے حضرت ابو بکر صدیق سے فرمایا, اے ابو بکر تم میرے غار کے بھی ساتھی ہو اور حوض کے بھی ساتھی ہو, یعنی حوض کوثر کے بھی ساتھی ہو. اب سیدنا صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کو آقا کریم علیہ السلام نے جو فرمایا کہ تم میرے غار کے ساتھی ہو, تو اس غار سے مراد وہ ہجرت کی رات جو آقا کریم علیہ السلام کو لے کر غار کے اندر چلے جاتے ہیں, اس سے مراد یہ ہے, یہ احتمال زیادہ قوی ہے. اور فرمایا کہ تم حوض پر بھی میرے ساتھی ہوگے, میرے ساتھ رہو گے. تو یہ جو آقا کریم علیہ السلام سیدنا صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ سے فرما رہے ہیں, یہ خاص سیدنا صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کی خصوصیت ہے کہ تنہا تم میرے ساتھ غار میں بھی رہو گے اور حوض میں بھی رہو گے. کیوں؟ کیونکہ حوض کوثر پر اور بھی تمام صحابہ ہوں گے اور امتی بھی وہاں جمع ہو جائیں گے. تو آقا کریم علیہ السلام ایک خاص قسم کی معیت فرما رہے ہیں کہ ایک خاص قسم کا جو ہے وہ آپ کا اور میرا ساتھ رہے گا, غار میں بھی اور حوض کوثر پر بھی. حضرت عائشہ صدیقہ رضی اللہ تعالیٰ عنہ فرماتی ہیں کہ آقا کریم علیہ السلام نے فرمایا کہ جس قوم میں حضرت ابو بکر صدیق ہوں تو حضرت ابو بکر صدیق کے علاوہ کسی اور کو امامت کرانا یہ اس کے لائق نہیں ہے. جس قوم میں صدیق اکبر ہوں تو صدیق اکبر ہی امامت فرمائیں. واقعہ کچھ یوں ہے کہ آقا کریم علیہ السلام بیمار ہو گئے تھے. جب شدت مرض بڑھ گیا تو آقا کریم علیہ السلام نے حضرت عائشہ سے فرمایا کہ اے عائشہ حضرت ابو بکر سے کہو کہ وہ نماز پڑھا دیں. تو حضرت عائشہ عرض کرتی ہیں کہ میری رائے یہ تھی کہ حضرت عمر جو ہے وہ نماز پڑھائیں, کیونکہ حضرت ابو بکر صدیق جب سنیں گے کہ حضور پاک صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم بیمار ہیں, جب وہ مصلی رسول پر کھڑے ہوں گے تو عجیب کیفیت ہو جائے گی. تو حضور اقدس صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے اس وقت یہ فرمایا کہ جس قوم میں ابو بکر صدیق ہوں تو کسی اور کو یہ حق نہیں ہے کہ وہ امامت کرائے.
सिद्दीक अकबर ही इमामत कराएंगे। चुनाचे सैयदना सिद्दीक अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु को आका करीम अलैहिस्सलाम की जानिब से हुक्म मिला कि आप जो है मुसल्ले रसूल पर खड़े होकर इमामत फरमाएं। इससे चंद मसले मालूम हुए कि आका करीम अलैहिस्सलाम ने हजरत सैयदना सिद्दीक अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु को जो इमाम बनाया, ये इमाम बनाना इत्तिफाकन न था, बल्कि इसके अंदर हिकमतें पोशीदा हैं। वो हिकमत ये है कि आका करीम अलैहिस्सलाम अपनी हयात मुबारका के अंदर अपना मुसल्ला सिद्दीक अकबर को देकर इस तरफ इशारा फरमा रहे हैं कि मेरे बाद जो है सबसे पहला जो खलीफा होगा वो अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु होगा। ये खिलाफत की तमहीद थी जो आका करीम अलैहिस्सलाम उस वक़्त अता फरमा रहे थे। तो हजरत सैयदना सिद्दीक अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु को मुसल्ला अता फरमाया, और इससे एक और मसला भी साबित हुआ कि इमामत का हकदार वही है जो सबसे बड़ा मुत्तकी और आलिम हो। वरना मिराज की रात देखें, आका करीम अलैहिस्सलाम बैतुल मुक़द्दस पहुंचे, वहां सब अलग अंबिया कराम अलैहिस्सलाम जलवगर हुए, लेकिन इमामत आका करीम अलैहिस्सलाम ने फरमाई, क्योंकि आका करीम अलैहिस्सलाम बहुत बड़े आलिम भी हैं और आका करीम अलैहिस्सलाम तमाम अंबिया से अफजल व आला भी हैं। तो अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु सारे अहले बैत से, सारे सहाबा से और सारी उम्मत के लोगों से अफजल व आला भी हैं और सबसे बड़े मुत्तकी और परहेजगार भी हैं। लिहाजा फिक़्ह हनफी जो है ये बड़ी कवी है, यानी कारी के होते हुए, आलिम के होते हुए कारी को मजाल नहीं है कि वो इमामत कराए। वरना सैयदना सिद्दीक अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु के पीछे बड़े बड़े सहाबी जो कारी थे, हजरत उबई इब्न काब रज़ी अल्लाह तआला अन्हु, और बड़े बड़े कारी वो कारी थे कि जिनका कुरान आका करीम अलैहिस्सलाम खुद समाअत फरमाया करते थे। हजरत अबू मूसा अशअरी रज़ी अल्लाह तआला अन्हु के मुतालिक फरमाया कि अल्लाह तबारक व तआला ने हजरत अबू मूसा अशअरी रज़ी अल्लाह तआला अन्हु को लहन दाऊदी अता फरमाया है। और एक सहाबी तो ऐसे हैं कि आका करीम अलैहिस्सलाम उनको बुलाकर अपने सामने बिठाया और आका करीम अलैहिस्सलाम ने फरमाया तुम मुझे कुरान सुनाओ। अल्लाहु अकबर कबीरा। जब वो सहाबी कुरान सुनाना शुरू हुए, उन्होंने अपनी आंखें बंद कर ली और आका करीम अलैहिस्सलाम ज़ारो कतार रोने लगे। सूरह निसा की तिलावत शुरू की और कई रकू पढ़ लिए आपने। फिर हजरत अबू बकर सिद्दीक या हजरत फारूक आज़म ने उस सहाबी को पीछे से ऐसे इशारा किया और फरमाया कि चुप करो, उधर देखो आका करीम अलैहिस्सलाम किस तरह ज़ारो कतार रो रहे हैं आपकी तिलावत सुनकर। तो इतने बड़े बड़े कारी भी मौजूद थे, लेकिन उन कारी के होते हुए जनाब सैयदना सिद्दीक अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु ने इमामत फरमाई। क्यों? क्योंकि आप सबसे बड़े आलिम हैं और मुत्तकी और परहेजगार थे। अल्लाहु अकबर कबीरा। फिर आका करीम अलैहिस्सलाम जब थोड़ी सी बीमारी खत्म होती है, सेहत की तरफ आते हैं, तो आका करीम अलैहिस्सलाम की ये ख्वाहिश होती है कि मैं अपने गुलामों को देखूं कि मेरे गुलाम जो है वो किस तरह नमाज पढ़ रहे हैं मस्जिद नबी शरीफ के अंदर। आका करीम अलैहिस्सलाम आते हैं और मुलाहिज़ा फरमाते हैं कि मेरे गुलाम जो है वो माइयत सिद्दीक अकबर में नमाज पढ़ रहे हैं, सिद्दीक अकबर इमामत फरमा रहे हैं। अब आका करीम अलैहिस्सलाम जो है पीछे से आते हैं, अब सहाबा नमाज पढ़ रहे हैं, अबू बकर सिद्दीक जो है इमामत फरमा रहे हैं। अब जैसे सहाबा को पता चलता है कि हुजूर पीछे से आ गए, अब सहाबा जो है वो सफ़ को ऐसे तोड़ देते हैं। हुजूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनके दरमियान से तशरीफ लेकर आते हैं। अब सहाबा कराम अलैहिम रिदवान नमाज के अंदर होते हैं। अब सहाबा को कैसे पता चला कि हुजूर आ गए हैं? ये हुजूर की खुशबू उन्होंने पा ली थी, उन्होंने हुजूर की खुशबू पा ली थी कि हुजूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो है मस्जिद शरीफ में तशरीफ ले आए हैं। क्योंकि आका करीम अलैहिस्सलाम जिस गली से गुजरते तो कुफार मुशरिकीन अपने घरों के अंदर बैठकर खुशबू महसूस कर कर और कहते कि इस गली से सादिक व अमीन गुजरा है, कि इस गली से मुसलमानों का नबी गुजरा है, खुशबू से पहचान लेते थे। अल्लाह अकबर कबीरा। जब सहाबा कराम अलैहिम रिदवान ने महसूस किया कि आका करीम अलैहिस्सलाम की जाती गिरामी जलवगर हो गई है, अब सैयदना सिद्दीक अकबर नमाज पढ़ा रहे हैं। अब सैयदना सिद्दीक अकबर को बताने के लिए सहाबा इस तरह कर रहे हैं नमाज की हालत में, इस तरह, ताकि सिद्दीक अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु मुतवज्जे हो जाएं कि आका करीम अलैहिस्सलाम जलवगर हो गए हैं। अब सैयदना सिद्दीक अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु नमाज में मशगूल रहते हैं, उनको पता नहीं चलता कि पीछे आका करीम अलैहिस्सलाम आए हैं या नहीं। क्यों? क्योंकि वो हमारी तरह नमाज नहीं पढ़ते थे, बल्कि पूरे नमाज के अंदर मुस्तगरक हो जाते थे, अल्लाह तबारक व तआला की जात में पूरे मुस्तगरक हो जाते। जब सैयदना सिद्दीक अकबर ने सुना कि तालियों की आवाज़ बहुत ज़्यादा आ रही है, क्या वजह है, तो सैयदना सिद्दीक अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु नमाज की हालत में यूँ ऐसे मुड़कर देखते हैं तो पीछे आका करीम अलैहिस्सलाम पहले सफ में जलवगर होते हैं।
अब आका करीम अलैहिस्सलाम को सैयदना सिद्दीक़ अकबर देखकर मुसल्ला छोड़ देते हैं। एक वक्त ऐसा है कि इमाम ने भी मुसल्ला छोड़ दिया है और मुक्तदियों ने भी सफ़े तोड़ दी हैं, लेकिन नमाज फिर भी नहीं टूटी। हुजूर फरमाते हैं अबू बकर नमाज को मुकम्मल करो। अबू बकर सिद्दीक जो है फिर पीछे हो जाते हैं। आका करीम अलैहिस्सलाम आगे बढ़ते हैं और नमाज को मुकम्मल फरमाते हैं। आका करीम अलैहिस्सलाम फरमाते हैं, ए अबू बकर, मैंने जो तुम्हें कहा था कि नमाज को मुकम्मल करो, तुमने मुसल्ला क्यों छोड़ दिया? हज़रत सिद्दीक़ अकबर के जवाब पर कुर्बान जाइए। आप रज़ी अल्लाह तआला अन्हु अर्ज़ करते हैं, जवाब सुनिए। सिद्दीक़ अकबर अर्ज़ करते हैं कि या रसूल अल्लाह, ये नहीं कहा कि सिद्दीक़ अकबर की क्या मजाल है, बल्कि अपने वालिद का नाम लिया कि अबू, या रसूल अल्लाह, आपके होते हुए अबू कुहाफा के बेटे की क्या मजाल कि वो मुसल्ले रसूल पर खड़े होकर इमामत करे। अल्लाहु अकबर कबीरा। अब एक वक्त ऐसा है कि आका करीम अलैहिस्सलाम के ज़ात गिरामी जलवागर है नमाज के अंदर। सब सहाबा ने अपने चेहरों को काबे से फेर दिया है, नमाज फिर भी नहीं टूटी। अरे नमाज टूटती तो टूटती कैसे? सामने देखते थे खुदा का काबा था, पीछे मुड़कर देखते तो काबे का काबा था। तो सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु ने मुसल्ला रसूल पर खड़े होकर आका करीम अलैहिस्सलाम ने इस तरफ इशारा फरमा दिया कि मेरे बाद सबसे पहले खलीफा हज़रत अबू बकर सिद्दीक होंगे। हज़रत फारूक आज़म रज़ियल्लाहु ताला अन्हु की ये तमन्ना और ख्वाहिश थी। आपके सामने जब हज़रत अबू बकर सिद्दीक का जब जिक्र किया गया तो आपने फरमाया कि काश मेरी सारी नेकियां हज़रत अबू बकर सिद्दीक ले लेते और मुझे सिर्फ 2 नेकियां अता कर देते। कौन सी? एक गार की रात वाली नेकी और एक दिन वाली नेकी। ये 2 नेकियां मुझे दे देते और उम्र की सारी जिंदगी की जो नेकियां हैं वो अबू बकर सिद्दीक ले लेते। गार की रात जो सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु ने आका करीम अलैहिस्सलाम को सबसे पहले खुद दाखिल हुए गार के अंदर और गार की सफाई की। उसके बाद जब देखा कि गार के अंदर सुराख हैं तो सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु ने अपने चादर को जो है वो चाक किया, उसके टुकड़े किए और उन सुराखों को बंद किया। एक सुराख बाकी रह जाता है। अब आका करीम अलैहिस्सलाम की ज़ात गिरामी को बुला लेते हैं कि या रसूल अल्लाह, आप तशरीफ लाइए। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम गार के अंदर तशरीफ ले जाते हैं। सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु आका करीम अलैहिस्सलाम को अपने रानों पर सुला देते हैं। एक सुराख जो बाकी रह जाता है उसमें अपनी एड़ी को दे देते हैं। एड़ी देकर उस सुराख को बंद कर देते हैं। अब सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु उस सुराख में अपनी एड़ी को देकर बैठते हैं। आका करीम अलैहिस्सलाम महवे इस्तराहत होते हैं। सांप आकर सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु की एड़ी पर बार-बार डसता है, डंग मारता है। सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु ने अपने पांव को जुम्बिश तक नहीं दी, हिलाया तक नहीं। क्यों? आराम मुस्तफ़ा में खलल आ जाएगा, हुज़ूर अलैहिस्सलाम बेदार हो जाएंगे। लिहाजा जब सांप ने बार-बार डसा, जब तकलीफ बर्दाश्त से बहुत ज्यादा हो गई तो सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु रोने लगे। आंसू चेहरे मुस्तफ़ा पर गिरे सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम। हुज़ूर बेदार हुए। हुज़ूर ने फरमाया, ए अबू बकर, क्या हुआ, क्यों रो रहे हो? या रसूलुल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम, सांप मुझे डंग मार रहा है, डस रहा है, जिसकी मुझे तकलीफ हो रही है। हुज़ूर ने फरमाया, अपना पाँव इधर करो। जनाब सैयदना सिद्दीक़ अकबर ने अपना पाँव हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की जानिब किया। आका करीम अलैहिस्सलाम ने दुआ में दान शरीफ लगाया, वो जहर का दर्द जो है वो खत्म हो गया। अब सैयदना फारूक आज़म रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाते, एक नेकी ये गार वाली नेकी मुझे दे दें, और दूसरी नेकी कौन सी? जब आका करीम अलैहिस्सलाम दुनिया से रुखसत हुए और अहले अरब जो है वो मुर्तद हो गए, इस्लाम से फिर गए, सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु ने ऐलान फरमाया कि जो बंदा ऊंट लाएगा और उसकी रस्सी अगर उसके साथ ना लाएगा तो सिद्दीक़ अकबर उसके खिलाफ भी जिहाद करेगा। तो उस वक्त फारूक आज़म ने अर्ज की कि हुजूर आप क्या कर रहे हैं, मुसलमानों पर आप शफकत कीजिए, मुआफ़क़त कीजिए। तो आप रज़ियल्लाहु ताला अन्हु जलाल में आए और फरमाया, ए फारूक, तुम्हें क्या हो गया है? ज़माने जाहिलियत में तुम बड़े जली थे, बड़े बहादुर थे, और अब तुम बुज़दिल हो गए हो। हमारा दीन मुकम्मल हो गया है, अब वही दोबारा नहीं आएगी, लिहाजा हम दीन के अंदर कमी पेशी नहीं कर सकते। अब सैयदना फारूक आज़म रज़ियल्लाहु ताला अन्हु की बात पर गौर कीजिए कि आप फरमाते हैं कि मेरी सारी नेकियां अबू बकर सिद्दीक ले जाए, सिर्फ 2 नेकियां मुझे अता कर दे। तो इसके 3 मतलब बनते हैं। एक तो ये कि सैयदना सिद्दीक़ अकबर मेरी सारी नेकियां ले लें और अपनी 2 नेकियां मुझे अता करते हैं, और
दूसरी वजह यह है कि कल क़यामत के दिन अल्लाह तबारक व तआला जो सैयदना सिद्दीक़ अकबर की जो गार की और जो दिन की नेकी है वो अल्लाह तबारक व तआला मुझे उसका अजर व सवाब अता फरमा दे, वो मुझे अता फरमा दे। अब सैयदना फारूक आज़म का भी ये अकीदा है कि आका करीम अलैहिस्सलाम की खिदमत करना नमाज से, हज से, ज़कात से, तमाम अमाल सालिया से अफजल वाला है। क्योंकि आप जो फजीलत दे रहे हैं, आपने फरमाया कि मेरी वो नेकी ले लो कि जिस रात सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु गार के अंदर जाते हैं, उस गार की सफाई करते हैं, अपने जो उनके पास जो कपड़ा होता है उसको चाक करते हैं और गार के सुराखों को बंद करते हैं, गार की सफाई करते हैं, वो सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु नेकी मुझे अता करते हैं। सैयदना सिद्दीक़ अकबर ने गार के अंदर कोई तहज्जुदें, कोई नमाजें अदा नहीं की, बल्कि खिदमत मुस्तफ़ा की थी, खिदमत मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की। सैयदना सिद्दीक़ अकबर उस वक़्त वो नेकी कर रहे थे जो रूए कायनात के अंदर कोई उस वक़्त नेकी नहीं कर रहा था। वो कौन सी नेकी? आका करीम अलैहिस्सलाम को अपने गोद में लिए आका करीम अलैहिस्सलाम को सुला रहे हैं कि सैयदना सिद्दीक़ अकबर की गोद जो है काबा तो काबा अर्शे मुअल्ला से भी अफजल वाला बन गई। क्यों? क्योंकि जिस रेल पर हम कुरान करीम को रखते हैं वो रेल भी अफजल हो जाती है। क्यों? कुरान से निस्बत हो गई है। तो जिस गोद को मुस्तफा करीम अलैहिस्सलाम के जिस्म से निस्बत हो जाए तो वो गोद क्यों ना अफजल वाला हो। तो आला हजरत फरमाते हैं, उधर हजरत अली रज़ियल्लाहु ताला अन्हु खैबर के मौके पर आका करीम अलैहिस्सलाम को अपने रानों पर सुलाया। इधर हिजरत की रात गार के अंदर सैयदना सिद्दीक़ अकबर ने आका करीम अलैहिस्सलाम को अपने रानों पर सुलाया। अब उधर हजरत अली भी रोए, उधर सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु ताला अन्हु भी रोए। हजरत अली क्यों रोए? क्योंकि उनकी नमाज असर कज़ा हो रही थी, तो इस वजह से वो रोए, उनके आंसू भी चेहरे मुस्तफा पर गिरे। तो आका करीम अलैहिस्सलाम ने फरमाया, मायूब की या अली, ए अली क्यों रो रहे हो? या रसूलल्लाह, नमाज असर कज़ा हो रही है, वो नमाज असर जिसके मुतालिक अल्लाह तबारक व तआला ने फरमाया हाफिज़ू अलस सलावाति वस्सलातिल वुस्ता, कि नमाज असर का खुसूसी ख्याल रखो, इसकी हिफाजत करो, उस नमाज के मुतालिक। तो हजरत अली रज़ियल्लाहु ताला अन्हु अर्ज़ करते हैं कि या रसूलल्लाह, मेरी नमाज कज़ा हो रही है, सूरज डूब रहा है। तो आका करीम अलैहिस्सलाम फरमाते हैं, ए अली बताओ, नमाज अदा पढ़ना चाहते हो या कज़ा पढ़ना चाहते हो? तो हजरत अली अर्ज़ करते हैं कि या रसूलल्लाह, आपके होते हुए हजरत अली जो है वो कैसे कज़ा कर सकता है? तो आका करीम अलैहिस्सलाम फरमाते हैं, ए अल्लाह, अली तेरी और तेरे हबीब अलैहिस्सलाम की इताअत और फरमाबरदारी में था। अब आका करीम अलैहिस्सलाम की तो इताअत में थे ही थे, अल्लाह की कैसे इताअत कर रहे थे जबकि वो तो नमाज को छोड़ रहे थे? तो इताअत मुस्तफा ही इताअत खुदा है। तो आका करीम अलैहिस्सलाम ने यूं इशारा फरमाया और सूरज जो है वापस अपने मकाम पर आ जाता है। ऐ सूरज को उस वक्त तक गुरूब नहीं होना जब तक अली अपनी नमाज को मुकम्मल न कर। इसकी तफसील में मैं नहीं जा रहा, बात लंबी हो जाएगी। तो हजरत अली भी रोए, उधर सैयदना सिद्दीक़ अकबर भी रोए। हजरत अली रज़ियल्लाहु ताला अन्हु ने भी आका करीम अलैहिस्सलाम को अपनी गोद में सुलाया। सैयदना सिद्दीक़ अकबर ने भी 3 दिन 3 रातें आका करीम अलैहिस्सलाम को गार के अंदर अपनी गोद में सुलाया। तो आला हजरत फरमाते हैं, मौला अली ने वारी तेरी नींद पर नमाज, मौला अली ने वारी तेरी नींद पर नमाज, वो भी असर जो सबसे आला खतर की है। सिद्दीक बल्कि गार में जान उस पे दे चुके, सिद्दीक बल्कि गार में जान उस पे दे चुके, और हिफ्ज़ जान तो जान फरूज़े गरर की है। और आला हजरत फरमाते हैं कि साबित हुआ जुमला फराइज फुरो हैं, असलुल उसूल बंदगी उस्ताद पर की है।